सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पूर्वी दिल्ली के कड़कड़डुम्मा में चुनावी रैली के संबोधित करित कहलन, शाहीन बाग और जामिया में सीएए के विरोध में प्रदर्शन संयोग न एगो प्रयोग है। उन्हें शाहीन बाग के सुरक्षा दिल्ली पुलिस से हटा के रैपिड एक्शन फोर्स के सौंप देवल गेल। भारत में भेटायल कोरोना वायरस के तीसरा मरीज। केरल में चीन से लौटल सभे लोग के हो रहल है गहन जांच। केरल में कोरोना के लेके राज्य आपदा घोषित कैल गेल है। एने कोरोना वायरस के डर से पर्यटक स्थल बोध गया में पर्यटन व्यवसाय के भारी नुकसान होले। नागरिकता कानून के लेके संसद के दोनों सदन में होयल हंगामा। प्रवेश वर्मा लगौलन जय श्री राम के नारा। बोध गया महाबोधि सोसाइटी श्रीलंका मंदिर में 3 दिवसीय धातु कलश प्रदर्शन के बाद वहां से निकालल गेल भव्य शोभा यात्रा। ई बेर आईफा अवार्ड इंदौर में आयोजित करल जाए। बोध गया बीएमपी ग्राउंड में सेना भर्ती आज से शुरू हो रहा है, जेकरा में 11 जिला के 55,000 से बेसी अभ्यर्थी ऑनलाइन आवेदन करलन है। आसाम के डिब्रूगढ़ के एगो नदी में तेल पाइप लाइन फटे से ओकरा में आग लग गेल, जेकरा चलते आसपास के इलाका करिया धुआं से भर गेलक है। बेतला नेशनल पार्क में अज्ञात बीमारी से दुर्लभ पक्षी सभे के मौत हो रहा है। कुछ लोग बता रहलन है कि पक्षी के मौत के कारण कीटनाशक दवाई है, जेकर प्रयोग किसान सभे अपन फसल में कर रहलन है। कड़ाई और शांति से हो रहल बिहार में इंटर के परीक्षा के पहला दिन अलग अलग जिला से 91 परीक्षार्थी निष्कासित कर देवल गेलन। रिम्स में लालू यादव के तबियत फिर से बिगड़ल। उनकरा सीरम यूरिया और सीरम क्रेटनिन बढ़ गेलक है। श्रीलंका के प्रधानमंत्री महिंद्रा राजपक्षे 8 से 11 फरवरी के बीच कहिनो बोध गया में आ सका था। लंदन में आयोजित 73वां वाफ्ता पुरस्कार समारोह में सैम मेडिस के फिल्म के सबला बेसी 7 गो पुरस्कार मिलल। नोबेल शांति पुरस्कार लेल स्वीडन के ग्रेटा थनबर्ग के नामित कैल गेल है, जे पढ़ाई छोड़ के पर्यावरण के प्रति आदमी सभे के जागरूक कर रहलन है। जहानाबाद में एगो गैस एजेंसी के संचालक से 13 लाख रुपया दिन दहाड़े छीन लेवल गेल। देव औरंगाबाद में आयोजित देव सूर्य महोत्सव के होयल रंगारंग समापन। शेखपुरा में डीजे बजावे के लेके 2 गुट में मारपीट होयल। गया जिला परिषद अध्यक्ष करुणा कुमारी दांगी के मरद जदयू नेता अमित कुमार पर कैल गेल हमला, जकरा से उनकर सिर और आंख में गंभीर चोट लगल। पुलिस एगो हमलावर के गिरफ्तार भी कर लेलक। किसान श्री धनंजय कुमार के भेटायल आभांजलि सम्मान 2020। गया जी में सफाई कर्मी सभे के तेसरका दिन भी धरना जारी है, जकरा चलते शहर में जहां तहां कूड़ा बिखरल है। अब कुछ खेल के समाचार। अंडर 19 विश्व कप के पहला सेमीफाइनल आज भारत और पाकिस्तान के बीच दक्षिण अफ्रीका में खेलल जाए। चोट के चलते रोहित शर्मा न्यूजीलैंड के खिलाफ होवे वाला एक दिवसीय और टेस्ट मैच से बाहरे हो गए है। उनकर स्थान मयंक अग्रवाल ले सका था। और जहां तक मौसम के सवाल है, 3 फरवरी के गया जी में ठंडा 14 साल के रिकॉर्ड तोड़ दिलक है। ऐसा अनुमान है कि उत्तर भारत में 1-2 दिन में झिमझाम पानी भी बरस सके है, जकरा चलते एक बार फिर से ठंड बढ़ सके है। ठंड से बच के रहता थे, काहे कि ठंड अभी कुछ और दिन रहे के उम्मीद है। और चली चलित अपने सभे के भूलेटन काका के राम राम।